लो आ गे गर्मी स्पेशल कच्चा आमा के बहुत ही मजेदार से रेसिपी संगवारी हो। त कोन कोन ला कच्चा आमा के चुंदा पसंद हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। त आज मैं हर आप मन बर लेके आए हों कच्चा आमा के खट्टा मीठा चुंदा के रेसिपी, जो कि लइका ले लेके सियान तक बड़े चाव से खाही संगवारी हो। अउ साथ में ये चुंदा ला आप मन कत्तो भी खाहू ना, मन ही नइ भरे। अउ एक बार बना के आप मन एला सालों साल तक फ्रिज में स्टोर करके रख सकत हव। एहर बिल्कुल भी खराब नइ होय संगवारी हो। त जइसे आप मन आमा के अचार ला खाथव ना, ओइसने एला भी चावल, रोटी या फिर बच्चा मन के लंच बॉक्स में भी एला दे सकत हव। ओमन काफी खुश हो जाही संगवारी हो। अउ एकरे साथ में एहर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे। त आप मन एक बार ये रेसिपी ला जरूर ट्राई करहू, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त आमा के चुंदा बनाए बर सबले पहिली हमन ला चाहिए होही आमा। त इहाँ मैं हर ये 1.5 किलो आमा के इस्तेमाल करत हों संगवारी हो। एहर छोटे वाला आमा हावय। आप मन एमा कोई भी वैरायटी के आमा के इस्तेमाल कर सकत हव। त जतका भी आप मन ला चुंदा बनाना हे, वो हिसाब से आप मन एकर मात्रा ला कम ज्यादा कर सकत हव। त आमा ला हमन ला बढ़िया से साफ पानी ले एक बार धो लेना हे संगवारी हो, काबर कि बाद म हमन एला नइ धो सकन। अउ धोए के बाद अब आप मन ला सब आमा मन ला ऐसे टाइप के बढ़िया से छील लेना हे। त इहाँ मैं हर देख सकत हो सब आमा ला बढ़िया से छील लेहे हों संगवारी हो। त अब हमन चलथन एला करोए के प्रोसेस म। त आज हमन एला लच्छादार चुंदा बनाबो संगवारी हो, जो कि खाए म भी काफी स्वादिष्ट बन के तैयार होथे। त ओकर बर सबले पहिली आप मन ला आमा ला इसे घिसनी ले घिस लेना हे। एमा आप मन बड़े छोटे कोई भी घिसनी से घिस सकत हो संगवारी हो। त आप मन ये चुंदा ला पहले कभी खाए हो? अगर हाँ, त कमेंट बॉक्स में जरूर बताहू कि आप मन ला एकर स्वाद हर कइसे लगथे। बाकी एला आप मन जब एक बार बना लेहू ना, त एकर स्वाद ला भूल नइ पाहू संगवारी हो, काबर कि ये चुंदा म बहुत सारा मसाला मिर्ची मिले रथे, जो कि एकर स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा देथे। त एकर पहली भी मोर चैनल म आमा के अचार, टउहा, चटनी, आम पन्ना अउ भी बहुत सारा रेसिपी मैं हर आमा के बना के बताए हों संगवारी हो। त आप मन ला जे भी रेसिपी देखना होही, आप मन ओला मोर चैनल म जाके देख सकत हव। अउ आगे आप मन ला आमा के अउ कोन सा रेसिपी देखना हे, ओहू ला कमेंट बॉक्स में जरूर बताहू संगवारी हो, काबर कि अभी आमा के सीजन हे, अउ ऐसे सीजन म खाली बस कच्चा आमा ही खाए के मन करथे। त देख सकत हो संगवारी हो, सब आमा जो हे घिसा चुके हे, अउ एमा काफी अच्छा से ये देखो लच्छा निकल के आए हे संगवारी हो। त अब हमन एला बर्तन में डाल लेबो। त कई बारी आमा के जो लच्छा हे, एमा बहुत ज्यादा पानी भी रहिथे संगवारी हो। त अगर आप मन के लच्छा म बहुत ज्यादा पानी रही, त आप मन ओला हल्का से निचोड़ लेहू। पर ये हर छोटे वाला आमा हे संगवारी हो, त एमा ज्यादा पानी नइ हे, त ओकरे बर मैं हर एला डायरेक्ट ही बनाहूँ। त सब आमा ला इसे बर्तन म निकाले के बाद अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले आप मन ला इसे कढ़ाई ले लेना हे, अउ एमा आप मन ला तेल वगैरह के बिल्कुल भी इस्तेमाल नइ करना हे संगवारी हो। एला हमन डायरेक्ट ही एमा डाल के पकाबो। त एमा चम्मच चलाए के बाद अब हमन एला 1 से 2 मिनट बर बढ़िया से पके देबो। त एला हमन ला ढक के बिल्कुल भी नइ पकाना हे संगवारी हो। अगर आप मन एला ढक के पकाहू ना, त एहर बहुत ज्यादा पानी छोड़े लगथे, जेकर वजह से एला पकाए म काफी टाइम लग जाथे। त ओकरे बर आप मन ला एला ढक के नइ पकाना हे। त जब तक हमन के लच्छा हर पकत हे, हमन देख लेथन एकर बर अउ हमन ला का का चीज के जरूरत पड़ही। त इहाँ मैं हर 1.5 किलो आमा में ये देखो तीन से चार टुकड़ा गुड़ के इस्तेमाल करत हौं। एकर ले ज्यादा हमन ला गुड़ के इस्तेमाल नइ करना हे संगवारी हो। अउ अगर आप मन एला खाली गुड़ ले ही बनात हो ना, त आप मन गुड़ के मात्रा ला अउ ज्यादा बढ़ा सकत हव, पर आज हमन एला गुड़ अउ चीनी दूनों मिक्स करके बनाबो। त इहाँ मैं हर ये आधा कटोरी शक्कर ले हौं, वजन म देखहू त एहर 75 ग्राम के करीब हे। त शक्कर डाले ले आप मन के चुंदा के कलर जो हे, वो बहुत ही अच्छा आथे संगवारी हो। त आप मन जब भी बनाहू ना, त दूनों ला मिक्स करके बनाहू। त एकर ले आप मन के चुंदा हर देखे म भी अच्छा लगही अउ साथ म ओकर टेस्ट भी हर काफी अच्छा आथे। एकरे साथ म इहाँ मैं हर कुछ मसाला पाउडर भी लेहे हव, जेमा हे 1 चम्मच जीरा पाउडर। त अगर आप मन साबुत जीरा के इस्तेमाल करत हव, त आप मन जीरा पाउडर ला स्किप कर सकत हव। साथ म हे 1 चम्मच के करीब लाल मिर्च पाउडर। तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा कर सकत हव। एकरे साथ म 1 चम्मच धनिया पाउडर। एहर घर के पिसाए वाला धनिया हवय संगवारी हो, जेमा बहुत ज्यादा खुशबू हे। साथ म हे आधा छोटे चम्मच हल्दी पाउडर। एकरे साथ म 1 चम्मच के करीब काला नमक। त काला नमक ले हमर चुंदा म काफी अच्छा स्वाद आही संगवारी हो। त आप मन चाहव त काला नमक के जगह सादा नमक के भी इस्तेमाल कर सकत हव। एकरे साथ म इहाँ मैं हर ये थोड़े से सौंफ लेहे हव, त सौंफ डाले ले हमर आमा के चुंदा में काफी अच्छा फ्लेवर आही। साथ म हे 1 चम्मच कलौंजी। एकरे साथ म 1 चम्मच के करीब अजवाइन लेहे हव। त एमा आप मन ला जतना भी मैं हर मसाला लेहे हव, एमन सब ला डालना हे संगवारी हो, तभे आप मन के चुंदा हर एकदम स्वादिष्ट बन के तैयार होही। त चुंदा बनाए बर हमन ला बस अतके ही चीज के जरूरत होही। अउ एकरे साथ में लच्छा ला पकत 2 से 3 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हव, एहर काफी अच्छा से पक चुके हे संगवारी हो। त अब हमन एमा डाल देबो ऊपर ले गुड़। एकरे साथ में चीनी ला भी डाल के एला बढ़िया से मिला लेबो। त गुड़ ला आप मन हल्का से छोटे-छोटे टुकड़ा में तोड़ लेहू संगवारी हो, जेकर ले एहर घुले म आसानी होए। त एला मिलाए के बाद अब हमन एला मीडियम आंच म पके देबो संगवारी हो। एला पके म 3 से 4 मिनट के समय लग जाथे। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, गुड़ अउ चीनी काफी अच्छा से घुल चुके हे अउ हमर चुंदा के कलर भी काफी चेंज हो चुके हे संगवारी हो। एला आप मन जत्ता ज्यादा पकाहू ना, आप मन के आमा के चुंदा म ओत्ते अच्छा कलर आही। त अब हमन एमा डाल देबो मसाला मन ला। त अभी हमन एमा पाउडर वाला मसाला ही डालबो संगवारी हो। खड़ा वाला जो हमन के मसाला हे, ओमन ला हमन बाद म डालबो। त एला बढ़िया से मिलाए के बाद एला हमन मीडियम आंच में 1 से 2 मिनट बर बढ़िया से पके देबो। अउ तब तक हमन खड़ा मसाला मन ला हल्का से फ्राई कर लेबो। त ओकर बर हमन सबले पहले ऐसे छोटे से पैन ले लेबो अउ एमा 1 छोटे चम्मच तेल डाल के एला बढ़िया से गरम कर लेबो। त आप मन चाहव त खड़ा मसाला मन ला डायरेक्ट भी डाल सकत हो संगवारी हो, पर जब आप मन ओला हल्का से तेल म फ्राई कर लेहू ना, त ओकर ले आप मन के चुंदा में बहुत बढ़िया स्वाद आही संगवारी हो। आप मन ला खड़ा मसाला हर कच्चा कच्चा बिल्कुल भी नइ लगय। हमन ला एला बहुत ज्यादा नइ जलाना हे संगवारी हो, बस एला हल्का से ही तेल म गरम करके एमा डाल देना हे। त एक तरह से जब आप मन चुंदा में ऐसे ऊपर ले फ्राई करके सब ला डालहू ना, त आप मन के चुंदा के जो शेल्फ लाइफ हे, वो बढ़ जाही संगवारी हो। त एला देख के तो मोला अभी ले लालच आत हे, काबर कि हमर घर में एहर सबके पसंदीदा चीज हे संगवारी हो, अउ रोटी के साथ में एला सब काफी एंजॉय करथे। त चुंदा जो हे काफी अच्छा से पक चुके हे संगवारी हो, पर एला हमन 1 से 2 मिनट बर अउ पका लेबो, काबर कि एला हमन ला तब तक पकाना हे जब तक कि एहर बढ़िया से सूखा नइ हो जाए। त पूरा चुंदा ला पके म 7 से 8 मिनट के समय लगिस हे संगवारी हो। अउ आप मन देख सकत हव, हमर आमा के चुंदा बन के तैयार हे, बढ़िया बने हे ना। त एकर जो ये थिकनेस हे, एला आप मन ला बहुत ज्यादा सूखा भी नइ करना हे संगवारी हो, अउ एहर बहुत ज्यादा गीला भी नइ होना चाहिए। एकदम मीडियम टाइप से आप मन ला एला बनाना हे, काबर कि एला जब आप मन डब्बा में स्टोर करके रखहू ना, त एहर थोड़े से अउ सूखा हो जाथे, त ओकरे बर एला आप मन हल्का से नरम ही रखहू। त अब हमन गैस बंद करके एला बढ़िया से ठंडा होए देबो, अउ एहर जब पूरा से ठंडा हो जाही, ओकर बाद हमन एला कटोरी में परोस लेबो। त एला देख के कोन-कोन के मुंह म पानी आत हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू संगवारी हो। अउ जे भी संगवारी मन मीठा खट्टा खाए के शौकीन हा, ओमन बर एहर काफी अच्छा डिश हे संगवारी हो, त एला आप मन जरूर ट्राई करहू। त ये लो, हमर आमा के खट्टा मीठा चुंदा बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त एला आप मन लइका मन ला जब खवा देहू ना, त ओमन उंगली चाटते रह जाही संगवारी हो। अउ लइका मन के एहर बहुत ज्यादा पसंदीदा चीज हे। त आप मन के घर जब भी कच्चा आमा आही, त ये रेसिपी ला त जरूर ट्राई करहू संगवारी हो। अउ एक बार बना के आप मन मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू कि आप मन ला एकर स्वाद हर अच्छा लगिस कि नइ। अउ साथ में एला आप मन बना के ऐसे डिब्बा म साल भर तक भी स्टोर करके रख सकत हो संगवारी हो। एहर बिल्कुल भी खराब नइ होय। त एला आप मन ज्यादा मात्रा म ही बनाहू संगवारी हो, काबर कि एहर बहुत ही झटपट खतम हो जाथे। अउ खासकर जेमन इहाँ छोटे लइका हे, ओमन इहाँ तो एहर बहाचे नइ संगवारी हो। एहर लइका मन ला एते ज्यादा पसंद आथे। त आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहले पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।